और नेहा का शॉट। ᱟᱹᱰᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱫᱟᱨᱟᱢ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ लेकिन होना चाहिए इस गोलकीपर का भी। नेहा का शॉट, लेकिन रोक लिया है गोलकीपर रानीगंज के ज्योति सिंह ने। और इस तरह से पहला शॉट यहाँ पर, माफ कीजिएगा, यहाँ बांकुड़ा की गोलकीपर सुलता पद्मासो और उसके माध्यम से पहला शॉट को रोका गया है। और नेहा का शॉट, नेहा अच्छी प्लेयर हैं, मैंने उनको देवघर की टीम से भी खेलते हुए देखा है, बड़े चर्चित फुटबॉलर हैं, लेकिन जिस जगह पर शॉट लगाई थी, गोलकीपर सेम जगह पर निकल गए और डाइव लगाती हुई गेंद को रोक ली थी। और अब ज्योति सिंह, रानीगंज के गोलकीपर, और उसके सामने है बांकुड़ा के पहला खिलाड़ी स्ट्राइक लेने के लिए। बहुत सुंदर, टीम के कैप्टन का ये गोल। बांकुड़ा ᱦᱟᱢᱟᱞ ᱜᱮᱭᱟ ᱱᱩᱭ ᱫᱚ᱾ 1-0 की बढ़त के साथ। ᱯᱟᱹᱦᱤᱞ ᱱᱚᱰᱮ ᱱᱩᱠᱩ ᱦᱟᱹᱨᱭᱟᱹᱲ ᱞᱤᱞ ᱵᱟᱞᱟ ᱴᱤᱢ ᱠᱚ ᱜᱳᱞ ᱠᱟᱫᱟ᱾ मुस्कान खान सेकंड स्थान पर शॉट के लिए आई है। खेल तो बहुत सुंदर खेल रही थी फुल बैक से। कद ऊंचाई काफी लंबी है और इसी के साथ ᱫᱟᱨᱟᱢ ᱠᱮᱫᱟᱢ᱾ गोलकीपर यहाँ पद्मा ने एक और सेव कर ली और इस तरह से बांकुड़ा टीम के लिए इस मुकाबले में पकड़ को मजबूत करती हुई। ᱵᱟᱸᱠᱩᱲᱟ ᱨᱮᱱ ᱜᱳᱞᱠᱤᱯᱟᱨ ᱵᱟᱵᱟᱨ ᱫᱷᱟᱣ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱫᱟ ᱱᱩᱭ ᱵᱟᱝᱜᱟᱞ ᱵᱟᱞᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱛᱮ ᱠᱷᱚᱡ ᱧᱮᱞ ᱫᱟ ᱨᱟᱱᱤᱜᱚᱸᱡᱽ ᱴᱤᱢ ᱞᱟᱜᱟᱛᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱜᱟᱹᱞᱛᱤ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱩᱞᱩᱡ ᱧᱮᱞᱟᱵᱚᱱ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱱᱚᱰᱮ ᱯᱟᱥᱮᱡ ᱱᱚᱰᱮ ᱜᱳᱞᱠᱤᱯᱟᱨ ᱨᱮ ᱪᱮᱧᱡᱤᱝ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱫᱷᱟᱣ ᱱᱚᱰᱮ ᱢᱩᱥᱠᱟᱱ ᱠᱷᱟᱱ ᱜᱳᱞᱠᱤᱯᱤᱝ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱮᱡ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱠᱚᱭ ᱨᱮᱜᱩᱞᱟᱨ ᱜᱳᱞᱠᱤᱯᱟᱨ ᱠᱟᱱᱟ ᱡᱳᱛᱤ ᱥᱤᱝ, ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱛᱷᱚᱲᱟ ᱜᱟᱱ ᱟᱨᱟᱢᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱣ ᱫᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱚᱛᱮ ᱠᱷᱚᱡ ᱧᱮᱞᱟᱵᱚᱱ ᱥᱮᱠᱮᱱᱰ ᱜᱳᱞ ᱮ ᱫᱟᱜᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ᱾ ᱠᱷᱟᱛᱲᱟ ᱵᱟᱸᱠᱩᱲᱟ ᱨᱮᱱ 12 ᱱᱚᱢᱵᱚᱨ ᱡᱟᱹᱨᱥᱤ ᱟᱹᱰᱤ ᱵᱮᱦᱛᱨᱤᱱ ᱮ ᱜᱟᱛᱮ ᱠᱟᱱᱟ ᱥᱩᱥᱢᱤᱛᱟ ᱵᱮᱦᱨᱟ᱾ ᱥᱮᱠᱮᱱᱰ ᱜᱳᱞ ᱚᱠᱚᱭ ᱫᱚ ᱴᱤᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱳᱞ ᱞᱮ᱾ और ये गोल! क्या बेहतरीन शॉट लगाई है कि वहां तक गोलकीपर का पहुंचना बहुत ही मुश्किल था। और इस तरह से अभी भी 2 ᱟᱨᱚ ᱱᱤᱭᱟᱹ ᱫᱟᱨᱟᱢ ᱞᱮᱠᱟ hat trick. BSJP football academy ᱠᱷᱟᱛᱲᱟ ᱵᱟᱸᱠᱩᱲᱟ ᱳᱭᱮᱥᱴ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱜᱮ᱾ ᱯᱷᱩᱴᱵᱚᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱡᱟᱱᱠᱟᱨᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱭ ᱜᱮᱭᱟ ᱡᱟᱱᱠᱤ ᱢᱩᱱᱰᱟ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱦᱚᱸ ᱫᱟᱨᱟᱢᱟ᱾ काबिलियत रखती हैं। और ये शॉट ᱛᱟᱨᱮ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ गोलकीपर ने जज कर ली थी पद्मा, थोड़ा सा वहां डाइव लगाने में थोड़ा सा लेट कर गया, अन्यथा रोक सकती थी, लेकिन खुशकिस्मत रानीगंज गर्ल्स फुटबॉल एकेडमी की टीम कि उनका गोलकीपर के नीचे से गेंद अंदर चली गई और इस तरह से खाता खुल चुका है। और खतरा बांकुड़ा बंगाल की तरफ से ये तीसरा शॉट होगा। ᱜᱳᱞ ᱱᱟ᱾ ᱧᱮᱞ ᱵᱚᱱ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱞᱟᱡ ᱞᱟᱛᱟᱨ ᱤᱭᱟᱹ ᱪᱮᱛᱟᱱ ᱧᱚᱜ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸᱭᱮᱱ ᱛᱟᱭᱟ᱾ 15 नंबर जर्सी ᱦᱚᱨᱚᱜ ᱠᱟᱜ ᱠᱷᱤᱞᱟᱲᱤ सीमा कुमारी। अब देखना है, गोलकीपर को भी अब बचाना होगा रानीगंज के, जो बदलाव के तौर पर आई है। और ये शॉट और खूबसूरत गोल। ᱡᱚᱛᱚ ᱚᱱᱟ ᱟᱲᱮ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱫᱟ᱾ बांकुड़ा की टीम 3 में 3 गोल कर चुकी है और रानीगंज गर्ल्स फुटबॉल एकेडमी 3 में 1 गोल। ᱢᱤᱫ ᱫᱚᱢ ᱨᱮ ᱫᱟᱨᱟᱢ ᱞᱮᱠᱷᱟᱡ ᱢᱟ ᱦᱩᱭᱮᱱᱟ᱾ लेकिन अब चौथा शॉट रानीगंज गर्ल्स फुटबॉल एकेडमी टीम की ओर से। यहाँ भी गोल दागना होगा, लेकिन यहाँ पर पूजा कुमारी ने जिस तरह से खेल दिखाई थी, 11 नंबर जर्सी पहने भी 2 गोल जिस तरह से कर दिखाई है, लेकिन पूजा कुमारी ने जरूर लोगों का दिल को जीता है। और ये शॉट और शानदार गोल। और ये 4 ᱨᱮ 2, हाँ। अब बांकुड़ा की ओर से वो विनिंग शॉट हो सकता है। 11 नंबर जर्सी पहने हुए खिलाड़ी मोनिता कुमारी अगर यहाँ गोल दाग देती हैं तो खतरा बांकुड़ा की टीम क्वालिफाई कर जाएंगे क्वार्टर राउंड में। अब की बार यहाँ भी गोलकीपर में लगातार बदलाव, नए गोलकीपर इस बार आई है। अब क्या वो अपने टीम को बचा पाएंगे या नहीं? ᱧᱮᱞ ᱵᱚᱱ ᱱᱚᱰᱮ ᱵᱟᱸᱠᱩᱲᱟ ᱨᱮ ᱱᱩᱭ 11 ᱱᱚᱢᱵᱚᱨ ᱦᱚᱨᱚᱜ ᱠᱟᱜ ᱢᱚᱱᱤᱛᱟ ᱠᱩᱢᱟᱨᱤ ᱜᱳᱞ ᱫᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ? ᱡᱤ ᱦᱟᱸ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱰᱮ ᱵᱟᱪᱞᱟᱣ ᱛᱷᱚᱲᱟ ᱜᱟᱱ ᱵᱟᱦᱨᱮ ᱛᱮ᱾ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱞᱮ ᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱚᱱᱟ ᱨᱮᱢ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱷᱟᱡ ᱫᱚ ᱚᱱᱮ ᱛᱮ, ᱦᱟᱸ᱾ फुटबॉल एकेडमी की टीम अभी भी उम्मीद जिंदा है, अभी भी इस मुकाबले पर। ᱫᱟᱨᱟᱢᱮᱫ ᱠᱟᱱ ᱠᱷᱟᱡ ᱢᱟᱠᱚ ᱡᱤᱛᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ ᱫᱚ᱾ वापसी करने के लिए रानीगंज के पांचवें स्थान पर खिलाड़ी इस समय आती हुई शॉट लगाने के लिए। बहुत सुंदर खेल दिखाई है रोशनी ने। और देखना है अपनी टीम की जो ᱱᱩᱭ ᱜᱮ ᱨᱳᱥᱱᱤ ᱠᱤᱥᱠᱩ ᱥᱮ ᱪᱤᱞᱤ? जो धीरे धीरे रोशनी बास्के। जो लड़खड़ाती हुई पारी को संवारने के लिए इसमें रोशनी, एक नई रोशनी लेकर अपने टीम के लिए एक चिराग बनकर आई है। ᱟᱨ ᱧᱮᱞ ᱟᱵᱚᱱ ᱨᱳᱥᱱᱤ ᱵᱟᱥᱠᱮ ᱱᱚᱣᱟ ᱯᱟᱸᱪᱣᱟ ᱥᱚᱴ, ᱨᱟᱱᱤᱜᱚᱸᱡᱽ ᱴᱤᱢ ᱱᱚᱣᱟ ᱟᱜᱟᱨ ᱮ ᱜᱳᱞ ᱮ ᱠᱟᱱ ᱠᱷᱟᱱ ᱛᱤᱥᱟᱨ ᱜᱳᱞ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱥᱠᱚᱞ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱵᱟᱱᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱤᱱ ᱠᱚᱭᱚᱜ ᱧᱟᱯᱟᱢ ᱮᱱᱟ ᱡᱮ ᱚᱠᱚᱭᱴᱟᱜ ᱠᱤᱱ ᱡᱤᱛᱟᱹᱜᱼᱟ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱵᱟᱝ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱦᱮᱭᱟᱨ ᱠᱟᱴᱤᱝ ᱜᱳᱞ᱾ ᱟᱨ ᱜᱳᱞ! ᱟᱨ ᱨᱳᱥᱱᱤ ᱵᱟᱥᱠᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱚᱡᱽ ᱮ ᱜᱳᱞ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱛᱟᱲᱟᱢ ᱵᱟᱲᱟᱭ ᱛᱮ ᱵᱚᱦᱚᱜ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱛᱟᱢᱟ, ᱮᱱᱟᱱ ᱢᱟᱧ ᱢᱮᱱᱮᱫ ᱠᱟᱱ ᱠᱚᱲᱟ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱟᱱᱟᱭ ᱥᱮ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱹᱰᱤ ᱢᱚᱡᱽ ᱮ ᱜᱟᱛᱮᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱨᱳᱥᱱᱤ ᱦᱚᱸ ᱞᱟᱸᱫᱟ ᱩᱛᱟᱹᱨ ᱠᱮᱫᱟ ᱤᱧᱟᱹᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱛᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱪ ᱦᱚᱸ, ᱱᱚᱣᱟ ᱥᱚᱴ ᱦᱚᱸ ᱢᱮᱪ ᱨᱮ ᱡᱤᱛᱟᱹᱣ ᱣᱟᱞᱟ ᱥᱚᱴ ᱠᱟᱱᱟ᱾ ये भी जीतने वाला शॉट है, यहाँ भी गोल होगा तो बांकुड़ा के पक्ष में मुकाबला चला जाएगा। और ये शॉट! ᱤᱱᱟᱹᱜ ᱡᱩᱫᱟᱹᱢ ᱛᱷᱤᱭᱟᱹ ᱵᱚᱞᱮ᱾ ᱵᱚᱦᱚᱜ ᱛᱮ ᱜᱟᱹᱫᱩᱨᱮᱱ ᱛᱮᱜᱮᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ ᱯᱟᱥᱮᱡ ᱠᱚᱵᱲᱟ ᱪᱷᱟᱯ᱾ ᱟᱨ ᱥᱤᱫᱷᱟ ᱱᱚᱝᱠᱟᱭ ᱥᱚᱴ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱦᱟᱱᱛᱮ ᱨᱤᱱᱤᱡ ᱜᱳᱞᱠᱤᱯᱟᱨ ᱮ ᱢᱮᱱᱫᱟ, "ᱠᱟᱴᱟ ᱛᱮᱜᱮᱧ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱞᱮᱛᱟᱭ ᱜᱮ᱾" ᱤᱱᱟᱹᱜ ᱵᱟᱹᱭ ᱵᱟᱹᱭ ᱮ ᱥᱚᱴ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱱᱟᱨ ᱜᱮ 5-5 ᱨᱮᱫᱚ ᱵᱟᱨᱟᱵᱟᱨ᱾ और जीवनदान मिलता हुआ रानीगंज की टीम, एक समय तो लग रहा था कि रानीगंज की टीम ᱩᱱᱠᱩ ᱪᱮᱫ ᱛᱮᱪᱚ इस टूर्नामेंट से बाहर निकलने के करीब है, लेकिन ऐसा हुआ नहीं। ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱦᱟᱨ ᱠᱚ ᱢᱟᱱᱟᱣ ᱪᱩᱠᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱫ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱛᱮ᱾ ये मैच शुरू से ही उठा पटक वाला रहा। मैच में भी 2 गोल से रानीगंज बढ़त बना रहे थे, तो लग रहा था कि रानीगंज जीतेगी, लेकिन 2 गोल से रिटर्न करने के बाद मैच फिर इंटरेस्टिंग हुआ। इस मैच में भी वही चीज हुआ। और सडन डेथ में ये गोल 8 नंबर ᱟᱨ ᱡᱤᱛᱟᱹᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ और प्रिया कोड़ा ने गोल दागी है। ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱠᱩᱥᱤ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱞᱮᱫᱟ᱾ और अब जर्सी नंबर 3 ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱵᱟᱭ ᱧᱟᱢ ᱠᱟᱫᱟ᱾ पहनी हुई खिलाड़ी अंकिता सिंह इस बार ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱟᱠᱚ ᱯᱟᱹᱨᱤ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱚᱱᱠᱟ ᱠᱚ ᱯᱟᱲᱟᱣ ᱱᱟ᱾ ᱡᱤᱛᱟᱹᱜ ᱵᱚᱞ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱢᱟ ᱵᱟᱨᱟᱵᱟᱨᱤ ᱵᱚᱞ᱾ ᱟᱭᱢᱟ ᱦᱚᱲᱤᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱢᱮᱪ ᱠᱚ ᱢᱮᱱᱫᱟ ᱱᱩᱭ ᱦᱚᱸ ᱡᱤᱛᱟᱹᱜ, ᱦᱟᱹᱱᱤ ᱦᱚᱸ ᱡᱤᱛᱟᱹᱜ, ᱵᱟᱱᱟᱨ ᱜᱮ ᱩᱱᱟᱹᱜ, ᱵᱟᱱᱟᱨ ᱨᱮᱱ ᱴᱤᱢ ᱜᱮ ᱯᱷᱮᱵᱟᱨᱤᱴ᱾ ᱟᱨ ᱤᱱᱟᱹᱜ ᱢᱚᱡᱽ ᱴᱤᱢ ᱠᱟᱱᱟ ᱠᱤᱱ ᱡᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱵᱟᱝ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱠᱚᱭᱴᱟᱜ ᱦᱚᱸ ᱦᱟᱨᱟᱜ ᱜᱮ ᱵᱟᱝ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱮ ᱵᱟᱱᱟᱨ ᱜᱮ ᱢᱚᱱᱮ ᱡᱤᱣᱤ ᱠᱤᱱ ᱡᱤᱛᱟᱹᱣ ᱩᱛᱟᱹᱨ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱚᱠᱚᱭ ᱫᱚᱧ ᱫᱩᱞᱟᱹᱲᱤᱭᱟ, ᱚᱠᱚᱭ ᱫᱚᱧ ᱨᱩᱣᱟᱹᱲᱤᱭᱟ, ᱚᱱᱟ ᱥᱤᱪᱩᱭᱮᱥᱚᱱ ᱦᱮᱡ ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱰᱮ᱾ ᱚᱠᱚᱭᱴᱟᱜ ᱫᱚᱠᱚ ᱡᱤᱛᱟᱹᱣᱟ, ᱚᱠᱚᱭ ᱫᱚᱠᱚ ᱦᱟᱨᱟᱣᱟ᱾ ᱟᱹᱣᱲᱤ ᱜᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚᱠᱚ ᱛᱷᱟᱭᱚ ᱦᱚᱪᱚ ᱠᱮᱫᱮᱭᱟ, ᱯᱷᱟᱞᱛᱩ ᱨᱮᱱᱟᱜ᱾ ᱱᱩᱭ ᱦᱚᱸᱭ ᱛᱤᱸᱜᱩ ᱠᱮᱴᱮᱡ ᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱵᱟᱦᱨᱮ ᱛᱮ᱾ और इस तरह से यहाँ पर रानीगंज गर्ल्स फुटबॉल एकेडमी की टीम ने इस टाई ब्रेकर में सडन डेथ में आखिरकार जीतना, यहाँ पर जीत दर्ज करते हुए, और खुशी का कोई ठिकाना नहीं। खिलाड़ी जिस तरह से वो सेलिब्रेट कर रहे हैं, जश्न मना रहे हैं, और यहाँ पर बांकुड़ा की टीम को यहाँ पर यकीन नहीं हो रहा है कि इतना क्लोज ये मैच को ये गंवा चुके हैं। ᱡᱤᱛᱟᱹᱣ ᱴᱷᱤᱠ ᱵᱚᱞ ᱠᱚ ᱦᱟᱨᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ यही तो है फुटबॉल मैच। ᱱᱚᱣᱟ ᱜᱩᱞᱟᱹᱴ ᱵᱚᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱳᱭ ᱯᱮᱸᱫᱟ ᱜᱮ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ, ᱴᱷᱤᱠ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱠᱟᱣᱫᱟ ᱦᱳ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱤᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱩᱛᱟᱹᱨ ᱠᱮᱫᱟ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱫᱟ᱾ ᱵᱟᱱᱟᱨ ᱴᱤᱢ ᱜᱮ ᱩᱱᱟᱹᱜ